जाई कौन हो पुणी से कौ भाया से हो खाली कौन भूक लगे भूक लगे कौन आ आ यही तो खाया खाऊ जा जा खा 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 जा खा दे माट खाइबू कौन हो म्याऊ भूक लगे जा डाक जा भूक लगे को भाया हो से पड़े मुझे जुआड़े जीवी से जीव मो पछ देखिए देख बुढ़ी माँ देख ना पछर चाली तो दौना से शाढ़ी फाड़ी भितर पशि जाऊ ये चुप किना ये बस हाथ जोड़ी दिज्व खाया क्षीर है ए माड खाइबू तू बदमाश कहीं